जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, मैं धीरे धीरे बोलत हूँ, आप मन मोर बात ला सुन लू, समझ लू, काबर कि रात काफ़ी हो चुके है, 12 बज चुके है। मैं कटत हूँ का जी? कटत हूँ का? नहीं, थोड़ा सा मुंह कटत है। 12 बज चुके संगवारी हो। अब ना नाइट वर्क चलत हे कर, ओकर वजह से रात जगे बर हो गए हेवय, काबर कि काम ह थोड़ा स्लोली हो गए हेवय। त ये ह दिन में बाकी सब करथे अउ रात में ये करथे। अउ 12 बज गे त मोला एती ओती थोड़ा बहुत आवाज आथे ना, त डर लगे ल धर लेथे। अउ ये अकेला बांधहूँ का छड़ ला, पता नहीं कैसे बांधही, नहीं जानो दादा। देख सकते एकर काम ला कैसे, नहीं? कैसे? काय? बिल्लू महाराज। बांधत तो होगा। अउ दे एकर काम चालू हो गए संगवारी हो। संगवारी हो, हमर घर बनत हे, तेला हमन शुरू से जब हर चीज़ ब्लॉग डाले हन, हर चीज़ के ब्लॉग बने हे, शुरू से ही बने हे। ओकर बावजूद भी ना कई ठन कमेंट आथे कि एक ठो छोटे से घर में कैसे मैनेज करत हो, छी तो घर ह कचड़ा टाइप के हे, ऐसे वाला कमेंट आथे। फिर पता नहीं का सोच के इसी कमेंट करथे, समझ नहीं आए। जबकि जानत हेवय घर बने के स्टार्ट हो चुके हेवय, त रेंट से रहिथन, त वो रूम ह छोटे तो पड़बेच करही। ये भी छोटे रहिसे, लेकिन एकर से कुछ ज़्यादा ही छोटे वो रूम ह। अउ काफ़ी ज़्यादा ओकर रेट भी बहुत ज़्यादा है। ब्लॉग में तो बताओ नहीं मैं, ओकर रेट बहुत ज़्यादा है, हालांकि छोटे है, लेकिन वहाँ सेपरेट है बोल के ना, बहुत ज़्यादा है वहाँ का रेट है। ओकर वजह से ना हमन एक ही रूम लेहन, सामान रखे बर ये वाला रूम ला लेहन, ये वाला रूम ला। तो ओकर बावजूद भी ऐसे ऐसे कमेंट आथे ना कि पूछ मत। खैर, कमेंट से तो कोई मतलब नहीं, एक ना एक दिन तो देखही ओमन ह। तो कोई नीलेश साहू करके हवय, पता नहीं ओकर डीपी कुछ नहीं है, अउ हमेशा निगेटिव कमेंट करथे, वो हंसथे हमेशा हमर मन ऊपर। तो मैं बोलथों कि ते कब तक हंसबे, हंस ले। अगर तो मोर ब्लॉग ला देखत होबे, तो मोर बात के तोला आज नहीं कल जवाब मिलही। खैर, बोलना नहीं चाहूँ, लेकिन ना मजबूर कर देथे। ये ना मोला हमेशा मना करथे कि मत बोले कर, मत बोले कर, लेकिन मोला ना निगेटिव कमेंट ना मोला बर्दाश्त नहीं हो। मोरेच बस आईडी में नहीं, मैं ककरो आईडी में नहीं देख पाऊँ कोई निगेटिव कमेंट रहथे, मोला बहुत गुस्सा आथे। हाँ, लेकिन कैसे करबे, बोलथे ना, हाथी चले बाजार, कुत्ता भूखे हजार, तो वो भूखते रहो तुमन ह, कब तक के भूखहू। अउ हमर घर बने के स्टार्ट हो गए हेवय। ये हरे सेप्टिक टंकी। आज के डेट में कोई इंसान किराए से रहे में भी सोचही, लेकिन हमन कभी नहीं रहेन, लेकिन घर बनाथन तो मजबूरी है किराए से रहना, तो ओमा भी इंसान ह हमर मजबूरी के फायदा उठावत हे। बोले ल नहीं छोड़त हे का? बोले ल नहीं छोड़त हे। जब घर नहीं बनात रहेन तो पहली घर ला बनाओ, हाँ, सोना चांदी पहनत हो, घूमत फिरत हो, पहली घर ला देखो, इसे बोले। अब घर बने के चालू हो गए हे, त ओमा भी तकलीफ। ओमा भी तकलीफ। अउ कोई आवत दादा, एक कनिक रुकथव। अउ माँ ह ना सो गे हे, पता है, अचानक ऐसे उठ के देखी ना, माँ सोइस त मैं बर्तन मांजत रहे हूँ। अउ अचानक उठ के देखी ना, तन हड़बड़ा जाही, वह पूरा ओढ़ के सो गे हे वह। कहाँ चल दिस ऐसे? हाँ, कहाँ चल दिस कि झझक जाही वह। खैर, जान डरही, तोरेच करा है कइसे। तो, हैं? काला? चौक ला कले में रख दे, हाँ, इधर। मोर सिलाई वाला चौक ला ते पूरा खतम करत हस ना। खतम होही चो, हाँ, आज। मैं जानत हूँ ना। यही करे लगथे ना, बार बार चिन्हा पारे लगथे। ये टेप है ना, टूटने वाला है, लुगी करे, टूट गया। तो जल्दी बांध, ठीक है? अउ ओकर बाद आप फटाक से आराम कर भाई, सुबह जल्दी भी उठना है। ठीक। बहुत जल्दी जल्दी दिन निकल जाना संगवारी हो। तो अतके में अत्ती सारा पैसा घुस गए है, अतने में, अतने में। आदमी मन बोलथे, मामूली लगथे मुंह से बोलना। अउ हमर सपोर्ट में, हैं? करबे तब पता चलथे। करबे तब पता चलथे। अउ हमर सपोर्ट में कोन हे? कोई नहीं हे, एक झन ही बस हे कमाने वाला। ना हमर खेत हे, ना कुछ नहीं हे। हमन कैसे करके मैनेज करथन, तेला हमन ही जानबो। अउ काम जे रहिथे हमर प्रमोशन के, त हमन प्रमोशन करथन, ओमा भी हमन ह 10 ठन सबके गाली सुनथन, बात सुनथन। एकर सपोर्ट करइया कोई नहीं हे। अब अतने में इतना सारा पैसा लग गे। पैसा बोलथे कमा के देख, अब घर बोलथे बना के देख। कैसे? ऐसा डायलॉग मार। डायलॉग मार देंव ना मैं। त अतना दिन के मेहनत करत करत में अभी कहीं थोड़ा रंग ला हे, ओमा भी एमा बहुत अकन लग गे हे। काबर अउ ना संगवारी हो, ये का बोलथे, जल्दी ये पानी लेवल ना एकदम नजदीक हे, ओकर वजह से ना बहुत जल्दी पानी आ जाथे। कैसे? तेकर वजह से ना बहुत ज़्यादा अउ खर्चा बैठत हे वह। माल मटेरियल ज़्यादा। माल मटेरियल अउ दिखत बस रहिस अतना, लेकिन इतना सारा मलमा निकले हे वह। अब पीछे में भी बचे हे, ओ साइड, मतलब हमर घर के पीछे में बचे हे। रखेन त अच्छा करेन भाई, नहीं तो फिर हमन ला खरीदे ल पड़ जातिस। का? मलमा? बचे ना, लेकिन पूरा खपही एमा। अगर नहीं रखे रहते ना, तो दिक्कत हो जाती। खपही पूरा। ते कहाथस ना फेंकवाहूँ कहिके, नहीं फेंकवाए लगे। पूरा सबलिंग वबलिंग होही ना, मोर ख्याल से अउ कम पड़ सकथे। काबर पूरा गैप मन अभी बचे, ओ मेर के गैप मन बचे हे। अभी एकर लेवल में अभी अउ डालना हे मटेरियल। तो दिखत बस रहिस हे नानचन। रूम में वो ये हवे का? का चीज चाहिए तोला? दिखत बस रहिस संगवारी हो कि नानचन हे जगह हा, नानचन हे घर हा, अइसे बोल के। लेकिन सिटी एरिया में ना तो बहुत हे हमर मन के लिए। अउ इतना मटेरियल निकले ना, जेकर कोई हद नहीं है। देखइया मन भी दंग रह गे। मलमा जो भी है, मटेरियल ये तो बोलबे। दरवाजा ल कार खोल देस ओ यहाँ के। का चाहिए तोला? तारीफ जतका करूं उतका कम है। यहाँ है हमर सामान, देख सकते हो। आई, ये आ जाही काम। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ काम करके, अउ काफ़ी टाइम हो गए है। अउ देख सकते हो, मैं आप मन ला टाइम दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, 2 बजने वाला है। अउ गीता सो गए है, माँ सो गए है। तो चलो, आज के ब्लॉग ला करथन यहीं खत्म। मिलथन एक ठन नया ब्लॉग में संगवारी हो। अभी फिलहाल काम चलत हे ठीक ठाक। अउ कल हमन जाने वाला हन बाहर, तो कहाँ जाने वाला हन तेला आप मन ह नेक्स्ट वीडियो में देखे बर मिलही आप मन ला। अउ कौन कौन जाने वाला हन तेला भी आप मन देखहू। तो चलो, आज के ब्लॉग ला करथन यहीं खत्म। मिलथन एक ठन नया ब्लॉग में संगवारी हो। जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।